नमस्कार प्रणाम। आज बानी हम ओम प्रकाश भाई के दुकान पर। देखिए कि दुकान के लुक कितना बढ़िया दुकान के सजैले बानी। यहाँ हर चीज़ मिलेला, सूता से लेके राज फ्रेश तक टोटल आइटम। केक भी है यहाँ बा। आगे देखिए सब लुक बा बहुत बढ़िया। ये के दुकानदार बानी कौन पिया यही में से केक जाई। हाँ, कौन केक बिकल बा? अच्छा, 2 बिकल बा।